छै अंगिका। ये हमरो मध्य विद्यालय विजय लालगंज छिके और विजय लालगंज में बच्चा के अथक प्रयास से जे बाल संसद मीना मंच के सक्रिय आदमी छै, वहाँ गमला के सेवा करने छै और गमला में फूल छै और कुछ गमला में फूल आबी भी गेलो छै। देखिए कते सुंदर फूल लागी रहलो छै। ई ते झाड़ी छिके, ई तिरंगा झंडा छै, ये गाछ शोभा छै, एकरो फूल बेजोड़ होय छै। ई करोटन छिके। ई देखिए ई गमला छै, ये में देखिए उजरका फूल ऐलो छै और बहुत ही अच्छा फूल छै। और ई देखिए एकरो में फूल आबी गेलो छै, एकरो में छै, इहो छिके, इहो में फूल छिके, इहो में फूल छै। फूल मने की होले? फूल अपनो जीवन न्योछावर कर दै छै। फूल खिले छै और आदमी ओकरा तोड़ी ले छै और तोड़ला के बाद फिर ओकरा से या त माला बनावे छै या दाह संस्कार में दै छै या केकरो गिफ्ट दै छै। और फूल अपनो जीवन दोसरा के खुशी लेली समर्पित कर दै छै। ये लिए अपनो जीवन भी अगर मानव के जीवन भी दोसरा के खुशी लेली समर्पित हो जाए, दोसरा के खुशी दिया लगे, तो निश्चित रूप से ओकरो खुशी आबी जेते और ओकरा जब खुशी एते तो ओकरा जीवन सरस बुझेते। ये लिए ये फूल ने हमरा सबके ई शिक्षा दै छै कि ऐ मानव प्रकृति के साथ मिली के रह और हमें जना सबके खुशहाली दै छै, प्रसन्नता दै छियै, वही ना कहूँ समाज में संसार में खुशहाली दहो। धन्यवाद।